जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। गरियाबंद म पाछू 3 दिन ले लगातार बरसा ले नदी नाला उफान म हे। मालगांव के तीर नेशनल हाईवे म 2 फीट ऊपर पानी बहत हे। यही कारण हे के कई रस्ता के आवागमन अवरुद्ध हो गए हे। झमाझम बरसा के कारण सिकासेर जलाशय के सात गेट ले 15,000 क्यूसेक पानी छोड़े जात हे। उहें, कलेक्टर ह टीएली बैठक ल निरस्त कर सब एसडीएम ल तटीय इलाका म तैनात रहे के निर्देश दिए हे। छुरा ब्लॉक के कोनकेरा म खेरी टिकरा इलाका म जेन नाला म पुल के निर्माण चलत हे, अचानक नाला के बहाव तेज हो गए हे। काम के देख-रेख बर बनाए गए कैंप म तीन लोगन के फंसे के सूचना मिले हे। ए खबर के पुष्टि छुरा एसडीएम अंकिता सोम ह करत बताइस के राजस्व अमला के अलावा प्रशिक्षित रेस्क्यू टीम ल मौका म भेजे गए हे। मैं खुद भी मौका म जाहूं। छुरा रोड म मौजूद छह मासी नदी उफान म हे। जरूरी काम ले आवाजाही करइया लोगन जान जोखिम म डाल के आवाजाही करत हे। ए बरसात म अब तक तीन बड़का हादसा अही नाला म हो चुके हे। घटना ले बेपरवाह लोगन नाला ल पार करत हे। दुर्घटना ल रोके बर प्रशासन ल ध्यान दिए के जरूरत हे।